बेटी महिला में एक ही परेशानी होला, जब विवाह करे के होला तब। लेकिन वो पहले रहे, अब ऐसा बात नहीं है। अब लड़का वाला लोग खुदे खो जाता लोग, अब लड़का वाला खुदे खो जाता लोग कि केहू आई तो। आई अनुराधा बेटिया के नानी जी को जैसे आशीर्वाद आए, बार बार स्वागत बा। अब लड़का वाला खुदे दिया लेके दुल्हन खो जाता लोग। अभी जमाना आ गया बा। एगो परेशानी होत रहा, जब लड़की के देखावे ले जाए जाई ना कहीं, केहू देखे वाला आई, आ जब लड़की देखावे ले जाए जाई तब बेचारी लड़की का चेहरा बहुत डाउन रही कि भाई देखी लो, पसंद करी लो कि ना करी लो। ऐसा ही एगो लड़की के देखावे ले गई लोग, अब बड़ी परेशान रहे लड़की, सवेरे ही से ना खाना खाओ ना पानी पिए, बड़ा उदास। अब केहू मैंने सहमत गोइल। अब आके ओकर सास ससुर ननद सब लोग बैठल रहे, यहाँ तक कि दुल्हा भी जेकर शादी वो बैठल रहे। अब लड़की के कहल लोग कि जाए, अब ओकरा पानी उनी लेके जा ट्रे में कुछ, आ सबकर गोड़ पर ली। अब बेचारी लड़की सवेरे से कुछ खैले पियले नहीं के चिंता में दे कि आखिर का कही लो, का पूछी लो, कैसे हमके पसंद करी लो कि ना। अब लड़की धीरे धीरे अपन ट्रे में चाह पानी लेके गई, सबकर गोड़ पड़ल। आ जैसे बैठल वैसे ओकर ससुर सास कहतरी, जब सास होके वाली रहली, दुल्हावा के माई कहतरी कि ये बेटी, अरे तो के खाना वाना बनावे आवेला न, खाना वाना बढ़िया बना ले लो न। तो लड़की कहते कि हाँ। अब का कही, कहते कि जी जी हाँ बना ले। ननद कहली सिलाई उलाई कुल कढ़ाई उढ़ाई आवेला न। अब ननद बोलली, कहली कि सिलाई कढ़ाई बुनाई कुल आवेला न, हमारा के स्वेटर उटर बिन देबो न। तो लड़की कहलस कि हाँ बिन दे। अब जौन जौन जे पूछे तो कहे कि हाँ हाँ कर दे। ससुर भी कुछ पूछलन, कहलस कि हाँ हाँ बाबूजी हम कर दे। इतने में पहले दुल्हावा कहता वो कोरोना रह गई, जो लड़कवा आइल रहे वो कहता कि बतावा तो के गाना गावे आवेला, गाना वाना गावे आवेला। तब लड़की सोचल कि का कहीं कोई तो कि ना आवेला तो कैंसिल हो जाई, लेकिन के गाना गावे नाचे वचे कुछ डांस वांस आवेला। तो लड़किया कहलस कि जी हाँ। बात हो गई, कह लो कैसा ठीक है, अब जा रहे हैं हम लोग, फोन पर बताएंगे, फोन पर बताएंगे कि पसंद हो कि। इतना कुछ पूछला के बाद कह लो कि फोन पर बताएंगे तुम पसंद हो कि नहीं। तो लड़किया कहलस कि सुनिए एक बात, हमको भी एक सवाल पूछना है। लड़किया कहलस कि एक हमको भी सवाल पूछना है। तब कह लो कि क्या पूछना है, किससे पूछोगी? क्योंकि दूसरे से हम क्यों पूछने जाए, जिनके साथ रहना है उन्हीं से पूछेंगे। बर महोदय जी से पूछेंगे। तो लड़का कहता हाँ हमसे क्या पूछो, डराए लगल लड़का वाला। तो फिर सब लोग ऐसा पूछला। तब लड़किया कहलस, लड़कवा से जब सदिया करे कहलस, पूछले रहना कि तके गाना वाना गावे आवेला कि ना, तके डांस वांस करे आवेला कि ना। तो लड़किया तनिए कहलस कि बतावा कि तोहके तबला बजावे आवेला कि ना। लड़किया कहलस तोहके तबला बजावे आवेला। तो लड़कवा कहलस कि ना तबला तो बजावे ना आवेला। तो लड़किया कहलस कि जब हम गानवा गाइब आ नाचब तो तबलवा तार ज्यादा बजावे हम। उतने बार होशियार बने के चाहे कि ठीक लगे। बेचारी लड़की के सबसे जीवन में समस्या ये बा, लेकिन फिर भी बेटी बड़ा भाग्य वाला लोग के होला। जब भगवान केहू के बेटा दिलन तो कहलन कि जा अपन माई बाबू के ख्याल रखिए, लड़कवा से कहलन। आ जब केहू के बेटी दिलन तो कहलन कि तू चल तार माता पिता के हम खुद ख्याल रखब, भगवान कहलन। आज ख्याल कैले बनन, आज देख ली अनुराधा टेंट हाउस खुल गई, कितना बढ़िया का। बारिश पर नकिया कनवा से दवाई थी, सोनवा के छूछ
कहतरन का बाजित पायलियार में झुम चलित जब अंगनवा एको बेटियों दे देता तबे हबी सुरतित मोरे अंगनवा एको बेटियों दे देता तबे हबी सुरतित मोरे अंगनवा एको बेटियों दे देता। अब समय के भी ध्यान देवे के बा। होली होई अच्छा एगो सोहर दो लाइन के नानी जी पर से हमरा के पुरस्कार आइल बा भाई। त नानी जी पर से पुरस्कार आइल बा। एगो सोहर बेटी वाला सोहर, बेटा वाला सोहर तो सब गावेला, लेकिन बेटी वाला सोहर आप लोग सुनाओ तनी, हर जगह ना सुने के मिली। आ होली भी हम सुनाए। धनी धनी हम रोया गाना लागे मन भावने हो। धनी धनी हम रोया गाना लागे मन भावने हो। ललना जवना घरे बेटी जनमली घरे हो न पावने बाबा। ललना जवना घरे बेटिया जनमली घरे हो न पावने हो। धनी धनी हम रोया गावत लागे मन भावने हो। धनी धनी भागी अंगनवा के लागे मन भावने हो। ललना जवना घरे बिटिया जनमली घरे हो न पावने हो। ललना बाबा लुटाव तार में हम धन दादी जी रुपैया नु हो। बाबा लुटाव तार में हम धन दादी जी रुपैया नु हो। ललना देखी देखी घर से लमाता लागेला सुहावन। घर से लमाता लागेला सुहावन। अनुराधा